ए भाई अब की पारी हमरा के वोट दिया हो। ठीक बा मिली, लेकिन कुछ खर्चा पानी करी तब नु। हाँ तो आज ही शाम के मुर्गा बटते बा। ये महाराज मुखिया जी, ये अपना पंचायत के नहीं खिलागत। ये अपना पंचायत के ना हो ना। तो मारा सुन सारे के मोबाइल छीन लसुन। मार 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 मोबाइल छीन। चली मुखिया जी चली। गोड़ लागतनी चचा, गोड़ लागतनी। ए तोहरो के गोड़ लागतनी चचा। ए अब की हमके वोट दिया जान, हमके जितैया जान अब की। प्रणाम प्रणाम। कौने पद से बानी रहुआ? मुखिया पद से। तो मुखिया पद काहे चुननी ह? वार्ड कमिश्नर के, बीडीसी के, जिला परिषद के रहल, एहू में तो रहल सीट। अब का कही रे? ये महाराज मुखिया जी कह दी, मुखिया पद में ज्यादा तरक्की करे के मौका मिलेला। देखी मुखिया पद में बड़ा तरक्की करे के मौका बा। एकरा में सड़क के पैसा, आवास के पैसा, नल जल के पैसा, शौचालय के पैसा, कई तरह के नु फंड आवेला जी। आ ये सब पैसा मिली तो कितना मजा आई। अरे ना ना महाराज, यहाँ के कहे के मतलब ई ना हो, माने जितना पैसा आई गांव के भलाई खातिर, गरीब लोग के भलाई खातिर, गांव के तरक्की खातिर, यहाँ के कहे के मतलब ई बा। अरे जितना पैसा खर्चा हो नु रउआ लोग पे होई, ये अपना लगे थोड़े रख ले। तोनी के तो कहत रहसन कि मुखिया में बड़ी कमाई बा, बड़ी पैसा बा। आ इहे कह कह के रोज मुर्गा कचरत रहसन। आई जंगवा कहत रहसन मुखिया में पैसे नहीं खे। चुपी चुपी, ये महाराज चुपचाप रही, सुनिल तो वोट ना दिलू। वो तो करही के बा, पहले पोल्हा पोल्हा के वोट ले ले के। अरे हाथी के दांत देखाए कुछ और खाए के कुछ और होला। समझी बात? ठीक बा कोनो बात नहीं के। चली चली। मुखिया में जीत जाम तो काती काती कह रहे का सोचले बानी? काम करे के बा, बहुत कुछ सोचले बानी। सबसे पहले तो एगो स्कॉर्पियो किने, 3 तला मकान पिटवाए, ओकरा बाद 20 बीघा जमीन देख ले बानी, ऊ किने। तब पैसा बाँच जाई तो सोचले बानी 4-5 गो ट्रको किने। ना ना महाराज, कहल कुछ और चाहत, निकल कुछ और जाता। यहाँ के उच्च विचार, सादा जीवन जीवला साधु आदमी हो। आय अब वहीं तो कुछ दिन पहले यहाँ के दारू बेचत रहनी ह। यहाँ के दारू भले बेचत रहनी हो, लेकिन पियत ना रहनी हो। ठीक बा, हम चलतनी। आँख मून के हमरा के वोट दी लोगी, आ खूब वोट से जिताई। ठीक बा, प्रणाम। प्रणाम प्रणाम। जाई ठीक बाटे, आंख बंद करके वोटवे दी, आंख खोल के वोट ना दी। साला तोनी के चुनाव लड़वाओ तरसन के हमार बेइज्जती करवाओ तरसन।